लुकाचे सुवार्तेंत परगाव्याक कित्याक की महत्व चड पेलो कोण म्हणून विवरूनची वपार सांगताना जेजून एका सामारिया घराकच दाखलो जावन घेतले। आता 10 कोडकारा पैकींतलो एकलो आपण आपल्या कोडांतलो नितळ जाला म्हूण कळीत जाल्लेंच पाटी येवन देवाक वर्णून उपकार बावडच्याक जेजूच्या पायांक पडता आणि तोय सामारियागार एकलो परगावी। हे सामारियागार परगावी कशे हे आमी हाच्या आदींच समजल्या। उगडास करसो तर ख्रिस्तपूर्व 722 वर्सा आसिरियान उत्तराचे राज इस्रायल स्वाधीन करून त्या लोकांक निर्वासित करून आसिरियाक वेले। हेरकडच्या लोकांक हाडून हांगासर सामारियान घाले। हेच ते सामारियागार। इस्रायलीत न्हय आसलो हेरकडचो लोक हो परगांवचो देखून तो परगावी आणि जुदेव तांकां पसंद करिनासले। जेजूय तांकां परगावींच म्हणटा पूण जेजून तांकां परगावी म्हणचो उद्देश विंगड आसा। जर एका परगाव्या सामारियागाराक आपणा थंय घडले वा देवान आपणा थंय केल्लें बरेपण पळोवन देवाक वर्णूचे ताचो उपकार बावडचे बरें मन बरी बुद बरी समजणी आसा तर जुदेवांक देवाच्याच विंचून काडलेल्यांक गांवकारांक कित्याक ना? होच जेजूच्या उलोवण्याचो सार। गुण जावच्या आदी जेजू मेस्त्री आमचे काकुळकर म्हणले गुण जातस खंय पावले। सुवार्तेंत एका परगाव्याची भावार्थाची देख वर्ती जाली। जेजू थंय परगाव्याचे वर्तन खरेपणी जेजू थंय देवाक देखता। गांवकार मात्र हे देखूंक संपूर्ण सलवतात। गांवकारांनी परगाव्या सामारियागारांतावन शिकची गरज आसा न्हय?